नमस्कार मित्रों, मैं राजकमल सिन्हा संगीतकार। दोस्तों, मैं अपनी कुछ दिल की बात आपको कहना चाहता हूँ। हमारा यह भारत देश, जहाँ की धरती सभ्यता संस्कृति की धरती रही है, संस्कारों की धरती रही है। दोस्तों, इस धरती पर नारी को माँ समझा जाता है और पूजा जाता है। पर विडंबना ये है मित्रों, जिस धरती पर हम दुर्गा, काली, लक्ष्मी को पूजते हैं और दूसरी ओर घर की लक्ष्मी यानी बहू पर अत्याचार करते हैं, वो भी किस लिए? दहेज के लिए। दोस्तों, दहेज भगवान के द्वारा बनाई चीज नहीं, ये तो इंसानों की उत्पत्ति है। दोस्तों, आज वो घड़ी आ गई है कि हम इस अत्याचार को बंद करें और समाज का उत्थान करें एवं नारियों का सम्मान करें। धन्यवाद। Music by Rajkamal Sinha. पत बाबूनी लिखला सपातिया, पढ़ी पढ़ी हमनी के हाटे लछतिया, हाटे लछतिया। तारा पत बाबूनी लिखला सपातिया, पढ़ी पढ़ी हमनी के हाटे लछतिया। ननदों से दूसरे
सासू बढ़नी ससुर चप्पल भसुर को मारेला करे के लगन देवरा छड़वास दागेला छड़वास दागेला सासू बढ़नी ससुर चप्पल भसुर को मारेला करे के लगन देवरा छड़वास दागेला सैया जी के बेतावा से सैया जी के बेतावा से खून छल छलाए छल छलाए दहेज खातिर नाना के कइले सताए दहेज खातिर नाना के कइले सताए नेहिया के रिश्ता नेहिया के रिश्ता हरी गड़बड़ाई दहेज खातिर नाना के कइले सताए दहेज खातिर नाना के कइले सताए सात दिन से भूख रे कैद करके रख ले बा आँखियों से लौकत नहीं नब जो भी गिर ले बा नब जो भी गिर ले बा सात दिन से भूख रे कैद करके रख ले बा आँखियों से लौकत नहीं नब जो भी गिर ले बा दर्शन न होई तो भाभी दर्शन न होई तो भाभी अंत घरिया घरिया दहेज खातिर नाना के कइले सताए दहेज खातिर नाना के कइले सताए नेहिया के रिश्ता नेहिया के रिश्ता हरी गड़बड़ाई दहेज खातिर नाना के कइले सताए दहेज खातिर नाना के कइले सताए बाबूजी फफा के रोवे रोए तन मोर सही